हा रे। सामळे सरीकी वात छ। पशु का होत पनैया, नर का कुछ न होय। हा। पशु का होत पनैया, नर का कुछ न होय। हा। नर करणी जर आछी कीदे, हा, तो नर के नारायण बन जाय। आओ। हालो। आपण बेटे जकोण, हा, से नारायण छो। अरे सट्टा नारायण। तम छो जकोण से सेवा भाया छो। हा, सेवा भाया छो। आज बेटे जतरा, हा, बापू रामराव महाराज तम छो। हा, तम छो। इकडे जवळ काय? हो। हा। इती मोटो कोई छेनी। ई जन्म मळो छे एक बार। हा। बार बार मळेवाळो छे। छे, छे। भगवान पैदा करनाको छे। हा। हो। हा। पण आचो बणेरो तारकन छ न बल्ला बणेरो तारकन छ, चोट्टा बणेरो तारकन छ न ज्ञानी बणेरो तारकन छ न हैवान बणेरो तारकन छ। तारे जन? काई भी बण। हा, ई जलम छ। ई जलम छ। हा। मेरे, हा, बोलेन, चालेन, वाते करेन, नातो देखेन, ई जलम छ। हा, ई जलम। सेवा भाया, हा, भाटा पर भजन करगो। करगो, हा। करतानी ओर तंडेर माई। हा, गुडी बंदी छ। गुडी बंदी छ। हा। बापूर नामे पर रातन दिये जागणी कररे छ। हा, सारी रात जागणी करे छ। प्रत्येक वर्ष। अन बापून, हा, पाची प्रकार। 36 भजन छ। वो नामेरो भोग लागरो छ। हा, हा। पछ आपण भी भजन कररे छा। हा, तू भी भजन कररो छी। आओ। हा, तू भी कररो छी। आपण संतोष महाराज। हा। उन्होंने भी मन हार्दिक स्वागत छ। हा, स्वागत छ। और साथो साथ आपणे गुरुवर्य नारायण नरसिंह महाराज हमारे तो उन्होंने भी मारा हार्दिक स्वागत छ। हा। और साथो साथ वीडियो चैनल करेवाळो मदन राठोड, चव्हाण काई राठोड बाबा। राठोड। हा, मदन। उन भी मारा हार्दिक स्वागत छ। हा। आओ। या। सेवा भाया भजन करगो। करगो। करतानी तांडे तांडेम गुडी। हा, भोग लागरो नामेरो। आपण भी भजन कररे छा। तू भी कररो छी रे। सवार सपडको मरगे। हा, तार भी गुडी भांगे छी रे। कत? हा, 3 किलोमीटर दूर। कसेन रे? तार करई असत। है कोनी? हा। आपण भी चार तांडेम गुडी भांदी छे। भांदरी, तार भांदरी, मोटो 85। हाव काई? सेवा भायार फोटो। हा। घरे घरे माई लागरो छे। ऑफिसेम भी लागो छे। ऑफिसेम लागो छे। हा। पछ आपण सवार मरगे। हा, तू आपणो ही फोटो लाग जाई छे। हा, तारो भी फोटो लागच ने। कत? बाथरूम पर। बाथरूम पर? ई काई वात छे काई? हा, तार करणी असत। कोनी? हा। सेवा भायान भोग लागरो छे। लागच ने सेवा। सवार हम भी मरगे। हा, तारो भी भोग लागच। मार भी भोग लागच। हा। बापून को पाच वानारो लागो छे। हा, तो तो सात वानारो छे। सात वानारो? हा। दी काई बणगे? दी बरोबर। काई काई? हा, लिंबू, कांदा, भोपळी, गडबाटी, एक पाव दारू, ईदा। वारं तुला दारू परत देताना म्हणता बापू। अजी तांडेर होता। तांडेर सात किरे काढत। सात किरे काढायचे। हा। तर ताणी केर छे। हा। ई जलम मळो छे एक बार, बार बार मळेवाळो काव रे। हा। एर माई आछो गायरो ना आछो चले जायरो छे, आछो चले। अरे। ओ। हा। पार्वता शंकरेन केरीचा। सारी तळा तळा पार्वता। येना पण आहे वाहो कुणा होता पार्वता शंकरेन केरीचा। भजन सांभळतानी 50 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। हा। ए प्रभु, हा। ई सारी जळ थळ बणायो जकोण कोण छ? हा, ई सारी मन मालूम छे। हा। हा। अन उडा नव खंड पृथ्वी, 21 स्वर्ग, हा। सात सप्त पाताळ छ। हा। अन येर माई कोण बणाये विया? हा। अन ये पृथ्वी पर पहिला कोण आये विया? पहिला कोण? जना शंकर पार्वती। एक मार अर्धांगिनी। हा। ई सारी सृष्टि बणाय जकोण म छूं। हा। सप्त पाताळ बणाय जकोण म छूं। अन शेरांग अवतार, हा। मारो छ, मारो। तू जलमा लीदो तार याडी बापा। तार याडी बापे जलमा लीदो पूरा। ये धरती पर कया। पण तार याडी बाप जलम दिने। हा। पण उनूर नाम काई छ? हा। अन तार याडी नाम तार बापेन जलम देवो, वो कोण छ? हा, अन पहिलो प्रथम कते पेदा वेच, कते पेदा? जना कछ? हा। मार याडी बाप कोण छ? कोण छ? अन मार याडी बापेर बाप कोण छ? हा। कच कोण पार्वता, तू कान भरन सांभळ, येरो पतो बताऊं छूं, येरो पतो। हरी के देख मत पार्वती कछ, हा। पण येरो पूर्वीक खबर सुना दिनो कतो भगवान, हा। वो साकीन सामळेन मार आनंद विराव छ, आनंद। जना कांई कछ शंकर भगवान। हा। छेनी आकाश रे, छेनी धरती, छेनी आकाश रे, छेनी चंदा सूर्या, धरतन गुजरिया रे। छेनी आकाश, छेनी धरती, छेनी चांदा सूर्या। अरे, दर्शन को करिया। पहिलो प्रथम मारो जलम वेच कछ। हा। पण तू वेची कोण? हा। तार बीजा कती होगी, हा। तार मोड़ कती आई, तोन जलम देवाळी याडी बाप कोण छे, याडी बाप? सारी जगत तो अंधकार। पहिलो प्रथम, हा। सारी जळथळ कोनी वेतो, काई कोनी वेतो, हा। झाड बोचका कोनी वेतो, पवन पाणी कोनी वेतो, सारी जग, हा। अंधकार वेतो, अंधकार। अंधकारेती धुंधकार वियो, हा। धुंधकारेती गोलाकार वियो, गोलाकार। गोलाकार कतरा? हा। गोलाकार वेतो, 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 वेतो। हा। ओर माईती पाच भाग वेगे, पाच भागेरो, हा। पाच आकार वेगो, उरो शून्य। हा। शून्य म्हणजे गोलो। हा। गोलो म्हणजे एक इंडार समान छ। हा। पहिलो प्रथम शून्य, आदि शून्य, मध शून्य, हा। पंच शून्य, विभव शून्य, हा। पंच महाशून्य, असे पाच शून्य वेते, हा। ये पाच शून्यारो एकाकार बणो, एकाकार। हो। हा। पाच शून्यारो एकाकार व्यो, वो एकाकारेरे माईती पहिलो प्रथम मारो जन्म व्यो, मारो जन्म। अंधकारा वेतो धुंधकार। हा, ये। धुंधकारेमा वेगो आकार। अंधकारा वेतो धुंधकार। धुंधकारेमा वेगो आकार। भगवान। हा। आदिनाथेरो जन्म वियो। जन्म वेगो। हा। हा। आदिनाथेरो जन्म वियो जेरे बाद। हा। कसे को? कसे? काई तरीकाती वांग काई काई वेवाळ छ। हा। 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 दाय हातेमा ब्रह्माचा लंगर है। दाय हातेमा ब्रह्माचा लंगर है। जमणे हातेमा विष्णूचा लंगर है। जमणे हातेमा विष्णूचा लंगर है। जसे प्रकार दाय हातेर माई ब्रह्मेन जन्म दिनो, हा। जमणे हातेर माई विष्णून जन्म दिनो, हा। जे पाच, हा। मार अंगठा चालो चोर तार है, मार अंगली चाली चोर तार है। असो म अंगुठान अंगळी हाली, हा। असो चुटकी मारो, हा। असो एक चुटकी बजाए तो, हा। 360 आवाज आयो। हा। 360 चुटकीरो, हा। एक घटका हुयो। असे। असे आठ घटकारो एक परार। एक परार हुयो। हा। असे आठ परारेर, हा, एक रातन दाडो हुयो। असे रातन दाडो। आहो। हा। असे 30 दाडेरो एक मीना हुयो। हा। असे 6 मीना, 12 मीनारो एक वर्ष। एक वर्ष हुयो। हा। असे 100 वर्षेर, हा, एक लक्ष हुयो। हा। असे 100 लक्षेर एक कोटी हुई। हा। असे 14 कोटीरो एक अनंत युग बणायो। अनंत युग। हाय केते कलता, हा। पार्वती केला। घबराले। 14 कोटीरो अनंत युग बणाय केची। हा। 360 चुटकीरो एक आकार यो केची। हा। असे आठ घटकारो एक आठ परार यो केची। एरोची पण। ए प्रभु। ई मन मालम छे। परार केन कछ? घटका केन कछ? ई केन चुटकी ई केन कच, ई केन बता, ई केन बताई। आठ परारेरो एक रातन दाडो तन केरी छी। मेरो विस्तार बता के जना शंकर भगवान कछ। हाँ। काई? हाँ। परपाती। काई केरी छी? माईक आचो लागू मेलदो मी। चालत, चालत। परपाती 6 3, 9 ताणे एक पोर, हाँ। 9 3, हाँ। 12 ताणे दी पोर, हाँ। 12 3, 3 ताणे तीसरो पोर, हाँ। 3 3, 6 ताणे चार पोर। ये रात चार पोर छे, अन दिवे चार पोर छे, ये चारन चार आठ पोर, एक रातन दाडो छे, एक रातन दाडो। जना पार्वती केलाग, ए भगवान, ये चारन चार आठ पोरे रातन दाडो छे। अब घटकार बता खबर, अब घटकार बता खबर। पार्वती केलाग, हाँ। मन आठ घटकारी खबर बता। हाँ। अतराज कोनी बापू, हाँ। अतराज कोनी। तम माटी माटी वेताणीन जलम दिने छो। हाँ, काय, काय? तू पैदा हुयो, तो ती ब्रह्मा पैदा हुयो, ब्रह्मा ती विष्णु पैदा हुयो, हई केरे छो, वो तो भाई मनक्या पैदा हुई कोनी व्यक्ति नहीं। हम भाई मनक्या, ना, ना। हे जय गुरु शालार महाराज। सेन मार जय सेवालाल, म छो मदन राठौड़, तम देख रहे छो मदन studio YouTube channel. मार channel first time आयो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद।